हैदराबाद में चनोलार है है के इलाके चंबड़ के बुकेरणी शाख मीरान खोरी जोर पाकर शाखुन की पुछड़ी के नंढन आबादगार पानी की खोट खिलाफ़ हैदराबाद प्रेस क्लब मोला बख्श लगारी इर्शाद लगारी अख्तर लघारी एनजी अगवाणी में एतजाजी मुजाहन तो गुजरल केत अर्सें बुकेरणी शाख में पानी की खोट है जै कर संदन जहाँ फसल सुखी रहा है। है मिठी वेझो छाहठि केवी जी मेन पावर सप्लाई लाइन तेज़ बरसाति हवाउनि सबब पोल किरी पिया जंहिं सबबि मिठी कोट नंगर पार्क डीपलो कलोई ऐं ॿियनि में बिजली बंद थी वई बिजली बंदि हुअणु सबबि शहरी सख़्तु गर्मी में परेशान थी विया वाप इंतिज़ामिया जो चवण हो त तेज़ हवाउनि सबबि बिजली जो पोल किरणु सबबि बिजली मुतल आहे पोल जो मरम्मती कमु जारी आहे राति देरि ताईं बहाल थी वेंदी भरा सिटी भरसा मुबैन तौर पुलिस पारा खम्बे गुम कल नौजवान पंचवन बाद बासियाब वारसनि पारां पुलिस ते तशदु जा इल्ज़ाम बिरयासीटी भरिसां गोठाणनि आदम लाखो ज़ैबल लाखो ऐं लाखो ॿुधायो तो बिरिया रोड पुलिस असांजा पंज नौजवान वहीद लाखो शाहनवाज़ मुजाहिद लियाकत ऐं नसरु लाखो खे खंभे गुम करे छॾियो हो ऐं असांखां पंज लख रुपया रिश्वत तलब कई अहिड़ी दरख़्वास्त कोर्ट में ॾिनी कोर्ट सॻोरी टे रुकनी टीम जांच टीम जोड़े जंहिं बाद अॼु सुबुह जो बिरया रोड पुलिस असांजे नौजवान नसरु लाखो खे लिंक रोड ते फिटो करे छॾियो आहे ऐं नौजवान मथां तशदु पिणु थियलु आहे हुननि ॿुधायो त असांजा चार नौजवान अञा बहिरार रोड पुलिस वटि क़ैद आहिनि ऐं असां खे ख़दशो आहे तशदु करे मारियो वेंदो जी शहीद बेनज़ीराबाद एस एस पीशर फ़ेरोज़ ऐं जो मुतालबो कयो आहे तलहार में रिटायर्ड टीचर्स एसोसिएशन पारां मुतालबनि जी मञता लाइ गवर्नमेंट मेन प्राइमरी स्कूल खां प्रेस क्लब तलहार ताईं इतिजाजी रैली कढी वई उन मौक़े ते अॻुवाणी तालक सदर अब्दुल असीम जुणे जो जनरल सेक्रेटरी नूर अहमद मेमर ख़ान मोहम्मद जमाली मोहम्मद रमज़ान ॾिए थो ऐं ॿियनि ख़िताबकनि ते चयो रिटायर्ड थियण खां जी बीमारी जो शिकार बणियलु आहियूं ही हिन बजट में पेंशनरनि जी पेंशन में सौ सैकड़ो इज़ाफ़ो करे पंहिंजी ज़िंदगी में ॾिनो वञे ग्रुप इंश्योरेंस जारी कयो वञे हिन वक़्तु जेके उस्तादु रिटायर थिया आहिनि उन्हनि जूं जल्द जारी कयूं वञनि ऐं सनकोटा ते अमल कराए उस्तादनि सां कर इनसाफ़ु कयो वञे मसू भुरगड़ी भरिसां रोड हादसे में मोटर साइकिल सवार हिकु ॼणो फोत मसू भुरगड़ी जे वाइस चेयरमैन मंसूर विघियो जो भाउ बशीर विघियो पंहिंजे ॻोठ खां मसू भुरगड़ी तरफ़ अची रहियो हो त मोटर स्लिप थियण करे ट्रक सां टकराइजी वियो जेको मौके ते फोत थी वियो जंहिंजो लाश वारसन सिविल अस्पताल हैदराबाद खणाए विया जॾहिं त छलगड़ी पुलिस ट्रक ऐं ड्राइवर खे पंहिंजी तहवील में वठी ट्रक छलगड़ी थाणे ते काहे वई गमड़ भरसा कुंभ में गवर्नमेंट प्राइमरी स्कूल की छित किरण सबब उस्ताद ए शागिर्द सख्त जख्मी थी गमड़ में कुंभ भरसा गोठ निबाहो पातो में स्कूल की छित किरण सबब शागिर्द जमीरा फातिमा गुल खान पातो शहबाज़ दिनो पातो उस्ताद अली रजा पातो सख्त जख्मी थी पया जिनके गणत जोगी हालत में गमड़ गेम्स अस्पताल मुंतकिल सनन जो इलाज जारी आ है इलाक़े जो चवण हो तो स्कूल जबून हालत जो शिकार हो जे जी शिकायत महकमा तालीम के डिनी हुई पर लापरवाही के वाक्य पेश आया है जहमाबाद में गवर्नमेंट हाई स्कूल बाके के शागिदन पारा इम्तिहानी सेंटर या मोटरसाइकिल गुम थ्रे वाक़ खिलाफ़ टायरन के बहां शिकारपुर रोड कौमी शारा धनो हणी रोड ब्लॉक कर छो उन मौके शागिर्द अगवाण एजाज खोसो तंजील खारानी सुबा खान उमरानी इफ्तार भट्टी और बेन जो चवण हो तो गुजरल कुछ ढीह रोज़ के बुनियाद गवर्नमेंट हाई स्कूल डिग्री कॉलेज समेत मुख्तफ़ इम्तहानी सेंटर ता रोज़ बुनियाद मोटरसाइकिल चोरी रन पुलिस के शिकायत कर बावजूद अॼु वरी हिकु ॿी मोटर चोरी थी आहे जंहिंजी मुज़मत करियूं था हुननि चयो त मुसलसल शिकायतूं करण बावजूद पुलिस अमलदार पंहिंजूं ड्यूटियूं न पिया कनि जंहिं जे करे इम्तिहानी सेंटरनि ते ईंदड़ शागिर्दनि जूं मोटर साइकिलूं चोरी थियण सां गॾोगॾु गण शहर में बदमनी फहिलिजी रही आहे जंहिंजी ज़िमेवारी न आहे पुलिस आहे हुननि मुतालबो कंदे चयो आहे त एतिजाज जो नोटिस वठी फौरी तौरु बदमनी ते कंट्रोल करे चोरी थियल मोटर साइकिल कराई वञे

फ़क़ीर अली हसन जांवरी ऐं ॿियनि जो चवणु हुयो त नूरियाबाद बस सानह में अजल जो शिकार थियलु उणिवीह जाननि जो अज़ालो करण लाइ मुराद शाह माली मदद लाइ फयाज़ मुठ खे पाबंदु कयो हो पर हिन वक़्तु ताईं का बि माली सहायता न कई वई हुननि पी पी चेयरमैन बिलावल भुटो वज़ीर आला सिंध सैद मुराद अली शाह खां पुर अपील कई त असांजी माली मदद कई वञे बि सूरत में एतिजाज जो दाइरो वसी कयो वेंदो